ہوتا ہے کل مولود یولد علی الفطرہ فابواہ یہودانہ او ینصرانہ او یمجسانہ، کہ بچہ فطرتاً دین اسلام پہ پیدا ہوتا ہے، لیکن جیسا ماحول پاتا ہے ویسا رنگ اس پر چڑھ جاتا ہے۔ اگر گھر کا ماحول گندا ہے تو بچے گندے ہوں گے، اگر گھر کا ماحول دیندار ہے تو بچے دیندار ہوں گے، اگر گھر کے لوگ مسلمان ہیں دین اسلام پر ہیں تو بچہ دین اسلام پر ہوگا، اگر گھر کے لوگ نصرانی ہیں تو بچہ نصرانی ہوگا، اگر گھر کے لوگ مجوسی ہیں تو بچہ مجوسی ہوگا۔ جیسا ماحول پائے گا ویسی اس کی زندگی پہ اس کے اثرات پیدا ہوں گے۔ اس لیے جب ابتدائی سے آپ بچوں کی تعلیم و تربیت پر نگاہ ڈالیں گے تبھی جا کر کے آپ کا بچہ نیک و صالح بنے گا اور یہ آپ کے لیے جنت بنائے گا۔ لیکن اگر آپ نے بچوں سے صرف نگاہ کر لیا، آپ نے اس کی زندگی پر نگاہ نہیں ڈالا، میرا بچہ کیا کر رہا ہے، کہاں جا رہا ہے، وہ کیوں بگڑ رہا ہے، اس کی آپ نے اصلاح نہیں کیا، تو نتیجہ یہ ہوگا کہ یہ بچہ خود بھی گمراہ ہوگا، ماں باپ کو بھی گمراہ کر دے گا۔ آج یہی ہو رہا ہے۔ آج دین کا دینی مزاج ہمارے اندر نہیں ہے۔ آج حال یہ ہے کہ ہم اپنے بچوں کو دینی مدارس میں بھیجتے ہوئے اپنی توہین سمجھتے ہیں۔ ہمارا بچہ مدرسے میں جائے گا، مکتب میں جائے گا، قرآن پڑھے گا، دینیات پڑھے گا، ملا بنے گا، وہ ترقی کیسے کرے گا؟ ترقی کرنے کے لیے اسے کانوینٹ اسکولوں میں بھیجا جائے، اسے نرسری اسکولوں میں بھیجا جائے، اس کو انگلش میڈیم میں بھیجا جائے، اور جب ہمارا بچہ وہاں جائے گا تو شرٹ کا بہترین لباس پہن کے جائے گا۔ اور حال یہ ہے کہ آپ کا بچہ مدرسے میں آتا ہے تو ہم نہ اسے اچھا لباس پہناتے ہیں، نہ اسے نہلاتے دھلاتے ہیں، نہ انہیں صاف ستھرا کر کے بھیجتے ہیں، لیکن وہی بچہ جب کانوینٹ اسکول میں السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ ان الحمد للہ نحمده ونستعینه ونستغفره ونؤمن به ونتوکل علیہ ونعوذ باللہ من شرور انفسنا ومن سیئات اعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له واشهد ان لا اله الا الله وحده لا شريك له واشهد ان محمدا عبده ورسوله يا ايها الذين امنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن الا وانتم مسلمون يا ايها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحده وخلق منها زوجها وبث منهما رجالا كثيرا ونساء واتقوا الله الذي تساءلون به والارحام ان الله كان عليكم رقيبا يا ايها الذين امنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم اعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما اما بعد فان خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الامور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وأمر أهلك بالصلاة واصطبر عليها۔ عزت مآب عالی جناب صدر اجلاس مولانا محمد مقتدی اعظمی عمری حفظہ اللہ، اسٹیج پر تشریف فرما علماء کرام، عزیز طلبہ اور سامعین حضرات، اشتہار کے ذریعے آپ لوگوں کو اس بات کا علم ہو گیا ہوگا کہ آج کے اس دینی اور تربیتی اجلاس میں مجھے بحیثیت تاثر پیش کرنے کے لیے رکھا گیا تھا، لیکن ہمارے کچھ معزز علماء کرام تشریف نہیں لائے،
اس لیے مجھ سے درخواست کیا گیا کہ آپ تأثر پیش کرنے کے بجائے کسی موضوع پر چند منٹ خطاب کریں۔ مولانا سعود صاحب مدنی حفظہ اللہ تشریف نہیں لائے ہیں اور ان کا عنوان تھا تربیت اولاد۔ میں نے یہ سوچا کسی موضوع پر چند منٹ آپ سے گفتگو کی جائے۔ ہم سے پہلے چند مقررین آپ حضرات کے سامنے تشریف لائے اور انہوں نے اس عنوان پر کچھ نہ کچھ گفتگو کیا۔ میں چاہتا ہوں کہ چند منٹ میں بھی آپ کو اس سلسلے میں کچھ باتیں عرض کر دوں۔ اللہ رب العالمین نے قرآن مجید کے اندر مومنوں کو خطاب کرتے ہوئے فرمایا یا ایھا الذین آمنوا قوا انفسکم واہلیکم نارا وقودھا الناس والحجارہ، اے ایمان والو تم اپنے آپ کو اور اپنے اہل و عیال کو جہنم کی آگ سے بچاؤ جس کے ایندھن انسان اور پتھر ہیں۔ اس آیت کے اندر ہم تمام لوگوں کو اس بات کی تعلیم دی گئی ہے کہ پہلے ہم اپنی اصلاح کریں، اپنی اصلاح کے بعد اپنی آل اولاد کی اصلاح کریں، تب جا کر کے ایک صالح معاشرہ وجود میں آئے گا۔ اللہ کے نبی محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی تعلیمات ہمیں یہ بتاتی ہیں کہ ہمیں اپنی اولاد کی تربیت کیسے کرنا چاہیے۔ اولاد یہ اللہ تعالیٰ کی بہت بڑی نعمت ہے۔ وہ لوگ جو صاحب اولاد نہیں ہیں، ذرا آپ ان سے پوچھیں کہ ان کو اولاد کی کتنی تمنا اور خواہش ہوتی ہے، اور جو صاحب اولاد ہیں ان کو اولاد کی وجہ سے کتنی مسرت اور شادمانی ہوتی ہے۔ قرآن مقدس کے اندر حضرت زکریا علیہ السلام کا بھی ذکر ہے، قرآن مقدس کے اندر حضرت ابراہیم علیہ السلام کا بھی تذکرہ ہے۔ حضرت زکریا علیہ السلام بوڑھے ہو گئے تھے، کوئی اولاد نہیں تھی، بڑی آرزوئیں اور تمنائیں تھیں، بڑی خواہش تھی۔ انہوں نے اللہ رب العالمین سے اولاد کے لیے دعا کیا، اللہ رب العالمین نے آپ کو اولاد سے نوازا۔ اسی طرح سے حضرت ابراہیم علیہ السلام بھی بوڑھے ہو گئے تھے، کوئی اولاد نہیں تھی، انہوں نے اللہ رب العالمین سے دعا کیا رب ہب لی من الصالحین، اے اللہ تو مجھے نیک اور صالح اولاد عطا کر۔ اللہ رب العالمین نے انہیں بشارت دی فبشرناہ بغلام حلیم، اللہ رب العالمین نے انہیں ایک بردبار لڑکے کی بشارت دیا، اور آپ کے 2 بچے پیدا ہوئے، ایک حضرت اسماعیل علیہ السلام، دوسرے حضرت اسحاق علیہ السلام۔ کہنے کا مطلب یہ ہے کہ اولاد یہ بہت بڑی نعمت ہوتی ہے جس کی آرزو و تمنا ہر ایک کو ہوتی ہے، لیکن جہاں قرآن حدیث کے اندر ماں باپ کے فضائل بیان کیے گئے ہیں، ان کی اہمیت بیان کی گئی ہے، اور یہ کہا گیا ہے کہ اولاد اپنے ماں باپ کا احترام کرے، وَلَا تَقُلْ لَهُمَا اُفٍّ وَلَا تَنْهَرْهُمَا وَقُلْ لَهُمَا قَوْلًا كَرِيمًا، کہ اپنے ماں باپ کا ادب کیجئے، ان کا احترام کیجئے۔ اگر وہ کسی بات پر ناراض ہو جائیں تو کبیدہ خاطر نہ ہوں، وَلَا تَقُلْ لَهُمَا اُفٍّ،
उफ तक न कहिए, उन्हें डांटिए, उन्हें झिड़कारिए नहीं, बल्कि उनके साथ अदब के साथ पेश आइए। लेकिन वहीं एक बाप की भी जिम्मेदारी है कि बाप अपने बेटों की तालीम और तरबियत पर पूरी तवज्जो दे। बाप की यह जिम्मेदारी होती है कि बच्चा जब छोटा है तो उसे उस अंदाज में दीनी तरबियत करे, जैसे जैसे बड़ा होता जाए उसकी तरबियत में मजीद इजाफा करे। आप ज़रा गौर कीजिए कि आज के मौजूदा मुआशरे में हमारे दरमियान तरबियत का मामला आज के मुआशरे में हमारे दरमियान तरबियत का तस्वुर ही ख़त्म होता जा रहा है। बाप को अपनी औलाद की कोई फिक्र नहीं, माँ को अपनी औलाद की कोई फिक्र नहीं। बच्चा कहाँ जा रहा है, किसके साथ खेल रहा है, कौन सी हरकत कर रहा है, हमें इसकी ज़रा सा भी फिक्र नहीं है। हमने अपनी औलाद की मोहब्बत में उसे आज़ाद कर दिया है, और इस आज़ादी का नतीजा ये है कि हमारे छोटे छोटे बच्चे मदरसों में जाने के बजाय, तालीम हासिल करने के बजाय वो जो है अवबाश बच्चों के साथ खेलते हुए नजर आते हैं। रात के अंधेरों में आप बाजारों में जाएं, गली कूचों में जाएं, तो छोटे छोटे बच्चे आपको मोबाइल से खेलते हुए नजर आएंगे। ये मोबाइल हमारी औलाद की तबाही का जरिया है, जिस पर माँ बाप को खुसूसी तवज्जो देने की ज़रूरत है। लेकिन आज माँ बाप का हाल ये है कि बच्चा रोता हुआ घर में आता है कि मोहल्ले के बच्चों के हाथ में मोबाइल है और उसके अंदर गेम देखते हैं, तरह तरह की चीज़ें देखते हैं। मेरे पास मोबाइल नहीं है, मुझे मोबाइल चाहिए। जब बच्चा रोने लगता है तो माँ बाप एक खतीर रकम निकाल करके बेहतरीन किस्म की मोबाइल खरीद करके उनको थमा देते हैं, और उसका नतीजा क्या होता है कि बच्चा मोबाइल के अंदर ऐसी ऐसी फहश चीज़ें देखता है कि आप तसव्वुर नहीं कर सकते। यह मुआशरा कैसे जो है सही मुआशरा बनेगा और यह दीनी मुआशरा बनेगा। मकामी जमीयत अहले हदीस जो हर माह दावती और तरबियती प्रोग्राम करती है, इनका यही मकसद है कि हमारे मुआशरे में जो बेहयाई और बुराई फैली हुई है उस पर कदगन लगाया जाए, उसे रोका जाए और लोगों को बाध रखा जाए। लेकिन यह चीज़ कब होगी? जब तक कि माँ बाप के अंदर दीनी एहसास नहीं पैदा होगा। आज हमारे माँ बाप के दीनी शऊर बेदार नहीं है, जिसके नतीजे में ये सारी खराबियाँ मुआशरे में पैदा हो रही हैं। मेरे भाइयों, अल्लाह रब्बुल आलमीन के यहाँ आपसे आपकी औलाद के बारे में पूछा जाएगा। हमने आपको औलाद जैसी नेमत दिया था, आपने उसकी तरबियत किया या नहीं, उनको सही रास्ते पर लगाया नहीं, उनको दीनी तालीम दिलाया या नहीं। अगर इस मामले में हम कोरे रहे तो अल्लाह के यहाँ हमें नदामत और शर्मिंदगी उठानी पड़ेगी। अल्लाह के नबी मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तालीम और तरबियत के ताल्लुक से एक मरतबा इरशाद फरमाया, वामुर अहलक बिस्सलात वस्तबिर अलैहा। ये अल्लाह रब्बुल आलमीन का हुक्म है कुरान मजीद के अंदर कि अल्लाह रब्बुल आलमीन कह रहा है कि तुम अपनी औलाद को नमाज का हुक्म दो और खुद भी उसकी पाबंदी करो। और हमारे नबी ने क्या कहा? मुरू औलादकुम वहुम अबनाउ सबअ सनीन, तुम
तुम अपनी औलाद को नमाज की तालीम दो, नमाज का हुक्म दो। जब वो 7 साल के हो जाएं, वज़रबूहुम अलैहा वहुम अबनाउ 10 सनीन, और अब तुम्हारे बच्चे जब 10 साल के हो जाएं तो उन्हें मार मार करके मस्जिद में लाओ। ये तरबियत का एक बेहतरीन नमूना है कि अल्लाह के नबी ने कहा कि बच्चों को इब्तिदाई से दीनी मिजाज बनाना चाहिए, इब्तिदाई से उन्हें नमाज की ट्रेनिंग देना चाहिए, नमाज की दुआएं सिखाना चाहिए, नमाज का तरीका सिखाना चाहिए, ताकि बच्चे इब्तिदाई से नमाज के आदी हो जाएं और जब वो बड़े हो जाएं, 10 साल के हो जाएं, नमाज से गाफिल रहें तो उन्हें सज़ा भी दी जाए। किसी भी दीन के मामले में न कुरान के अंदर मारने का हुक्म है, न हदीस के अंदर मारने का हुक्म है, लेकिन नमाज एक ऐसी इबादत है कि अगर नमाज से कोई गफलत बरत रहा है तो इस पर सज़ा देने का भी हुक्म मौजूद है। लेकिन आज बाप खुद नमाज नहीं पढ़ता है, माँ खुद नमाज नहीं पढ़ती है, तो उनके बच्चे कहाँ से नमाज पढ़ेंगे? जबकि नमाज हर मुसलमान पर वक्त के साथ फर्ज किया गया है। इन्ना सलात कानत अलल मुमिनीन किताबम मौकूता, कि नमाज वक्त की पाबंदी के साथ हर मुसलमान पर फर्ज है। लेकिन आज हम फर्ज से गफलत बरत रहे हैं। इस्लाम की बुनियाद जिन 5 सुतून पर कायम की गई है उसमें एक अहम सुतून नमाज है, लेकिन हम अपने हाथों से इस सुतून को गिरा रहे हैं, बर्बाद कर रहे हैं। फिर हमारी औलाद कैसे जो है दीनी मिजाज बनाएगी? उसके अंदर दीनी मिजाज कहाँ से आएगा? इसलिए माँ बाप की ये जिम्मेदारी होती है कि पहले वो खुद अमल करें, उसके बाद अपनी औलाद को अमल कराने के लिए मेहनत और कोशिश करें। अल्लाह के नबी मोहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किस तरह से बच्चों की तरबियत करते हैं? एक हदीस में आता है कि अल्लाह के नबी मोहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में एक सहाबी थे, अम्र बिन अबी सलमा। अम्र बिन अबी सलमा ये खुद अपना वाक़या बयान करते हैं कि बचपन में जब मैं छोटा था, अल्लाह के नबी मोहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में मौजूद था। आपके सामने खाना लाया गया और आदत के मुताबिक मैं अपना हाथ पूरे प्लेट में कभी इधर डालता, कभी उधर डालता, कभी इधर से खाता, कभी उधर से खाता। अल्लाह के नबी मोहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जब इस हरकत को देखा तो कितने लतीफ़ अंदाज में, कितने अच्छे अंदाज में आपने कहा, या गुलाम सम्मिल्लाह, ऐ बच्चे, जब खाना खाया जाता है तो खाने के कुछ आदाब हैं। खाना के आदाब यह है कि खाना शुरू करने से पहले बिस्मिल्लाह पढ़ना चाहिए। तो आपने कहा कि या गुलाम सम्मिल्लाह, ऐ बच्चे अल्लाह का नाम लो, बिस्मिल्लाह करके खाना शुरू करो। उसके बाद फिर आपने कहा कुल बेयमीनिक। दूसरी नसीहत आपने ये किया कि खाना दाहिने हाथ से खाना चाहिए, बाएं हाथ से खाना शैतान का काम है। तो आपने दूसरी तालीम ये दिया कि बेटे बिस्मिल्लाह करके खाना खाओ और दाहिने हाथ से खाओ। वकुल मिम्मा यलीक। और तीसरी तालीम आपने ये दिया कि खाना सामने से खाना चाहिए, आगे से इधर उधर से नहीं खाना चाहिए। ये 3 बातें अल्लाह के नबी मोहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अम्र बिन अबी सलमा को बताई। इससे ये जाहिर होता है कि एक बाप की जिम्मेदारी होती है, एक माँ की ये जिम्मेदारी होती है कि बच्चा छोटा है तो उसे बताया जाए कि खाने के आदाब क्या हैं। खाना खाने से पहले बिस्मिल्लाह करना चाहिए, दाहिने हाथ से खाना चाहिए, सामने से खाना चाहिए। घर में जब दाखिल हों तो दाहिना कदम पहले दाखिल करना चाहिए, जब निकलें तो बायां कदम निकालें, और जब घर में दाखिल हों तो दुआ पढ़ के जाना चाहिए। बिस्तर पर जाएं तो दुआ पढ़ के जाना चाहिए। पेशाब पखाने के लिए जाएं तो दुआ पढ़ करके जो है जाना चाहिए और निकल करके दुआ पढ़ना चाहिए। ये सारी बातें
बच्चों को इब्तदाई से जब बताई जाएंगी तो ये नक्श कल हजर हो जाएंगी, उनके दिमाग में ये बात बैठ जाएगी, और जब ये बात बैठ जाएगी बच्चा जवान हो जाए, बूढ़ा हो जाए, लेकिन वो मिटने वाली चीज नहीं है। इसीलिए हदीस में आता है कुल्लु मौलूदिन यूलदु अलल फित्रा फअबवाहु युहव्विदानिही औ युनस्सिरानिही औ युमज्जिसानिही, कि बच्चा फितरतन दीन इस्लाम पर पैदा होता है, लेकिन जैसा माहौल पाता है वैसा रंग उस पर चढ़ जाता है। अगर घर का माहौल गंदा है तो बच्चे गंदे होंगे, अगर घर का माहौल दीनदार है तो बच्चे दीनदार होंगे, अगर घर के लोग मुसलमान हैं, दीन इस्लाम पर हैं, तो बच्चा दीन इस्लाम पर होगा, अगर घर के लोग नसरानी हैं तो बच्चा नसरानी होगा, अगर घर के लोग मजूसी हैं तो बच्चा मजूसी होगा। जैसा माहौल पाएगा वैसी उसकी जिंदगी पे उसके असरात पैदा होंगे। इसलिए जब इब्तिदाई से आप बच्चों की तालीम और तरबियत पर निगाह डालेंगे तभी जाकर के आपका बच्चा नेक और साले बनेगा और ये आपके लिए जन्नत बनाएगा। लेकिन अगर आपने बच्चों से सरफ निगाह कर लिया, आपने उसकी जिंदगी पर निगाह नहीं डाला, मेरा बच्चा क्या कर रहा है, कहाँ जा रहा है, वो क्यों बिगड़ रहा है, उसकी आपने इस्लाह नहीं किया, तो नतीजा यह होगा कि ये बच्चा खुद भी गुमराह होगा, माँ बाप को भी गुमराह कर देगा। आज यही हो रहा है। आज दीन का दीनी मिजाज हमारे अंदर नहीं है। आज हाल ये है कि हम अपने बच्चों को दीनी मदारिस में भेजते हुए अपनी तौहीन समझते हैं। हमारा बच्चा मदरसे में जाएगा, मकतब में जाएगा, कुरान पढ़ेगा, दीनियात पढ़ेगा, मुल्ला बनेगा, वो तरक्की कैसे करेगा? तरक्की करने के लिए उसे कॉन्वेंट स्कूलों में भेजा जाए, उसे नर्सरी स्कूलों में भेजा जाए, उसको इंग्लिश मीडियम में भेजा जाए, और जब हमारा बच्चा वहाँ जाएगा तो शर्ट का बेहतरीन लिबास पहन के जाएगा। और हाल ये है कि आपका बच्चा मदरसे में आता है तो हम न उसे अच्छा लिबास पहनाते हैं, न उसे नहलाते धुलाते हैं, न उन्हें साफ सुथरा करके भेजते हैं। लेकिन वही बच्चा जब कॉन्वेंट स्कूल में जाता है, नर्सरी स्कूल में जाता है, तो घर के मर्द और औरत सवेरे ही से उन्हें नहलाते हैं, धुलाते हैं, बेहतरीन कपड़े पहनाते हैं, अपनी गाड़ी पर बैठा करके स्कूल और कॉलेज में और नर्सरी स्कूल में भेजते हैं। आपका बच्चा जो नर्सरी स्कूल में जाकर के तालीम हासिल करता है, क्या उसे दीन आएगा? क्या उसे दीन की बातें बताई जाएंगी? क्या उन्हें कुरान की तालीम दी जाएगी? क्या उन्हें हदीस की तालीम दी जाएगी? क्या उन्हें इस्लाम बताया जाएगा? हरगिज़ नहीं। मैंने ये देखा है कि यह कॉन्वेंट स्कूल जिसमें हमारे बच्चे तालीम हासिल करते हैं, बड़े शौक से हम अपने बच्चों को ले जाते हैं, बड़े फखरिया अंदाज में हम बयान करते हैं, हमारा बच्चा नर्सरी स्कूल में पढ़ता है, इंग्लिश बोलना जानता है। लेकिन हाल क्या है कि जब 15 अगस्त 26 जनवरी का मौका आता है, आपको दावतनामा मिलता है, बड़े शौक से आप उस दावतनामे को लेकर के आप 26 जनवरी और 15 अगस्त के प्रोग्राम में जाते हैं, और वहां जाकर के आप मंजर क्या देखते हैं? आपका बच्चा, आपकी बच्ची स्टेज पर डांस करती हुई नजर आती है और आप उसे रुपया देते हैं, पैसा देते हैं, हिम्मत अफजाई करते हैं। कितने अफसोस का मकान है कि आज का मुसलमान जो अपने आप को मुसलमान कहता है, ऐसी मजलिसों में कसरत से जाता है, उन्हें इनाम भी देता है और फखरिया अंदाज में बयान करता है, मेरी बच्ची ने बड़ा ही अच्छा डांस पेश किया। शर्म आनी चाहिए आपको कि आप अपनी बच्चियों को गुमराह करने के लिए नर्सरी स्कूलों में भेज रहे हैं, कॉन्वेंट स्कूलों में भेज रहे हैं। आपके बच्चे वहां बनेंगे नहीं बल्कि बिगड़ेंगे। आज जरूरत इस बात की है कि अगर जरा सा भी आपके अंदर दीनदारी है तो आप अपने बच्चों को दीनी मदरसों में भेजें। जब आपका बच्चा दीनी में मदरसे में आएगा तो उस्ताद उन्हें दीन की तालीम देंगे, नमाज की तरबियत देंगे, जनाजा कैसे पढ़ा जाता है, जनाजे की दुआएं सिखाएंगे। इसी तरीके से मैयत को गुस्ल कैसे दिया जाता है, गुस्ल का तरीका बताएंगे, जनाबत का तरीका बताएंगे, वज़ू का तरीका बताएंगे, नमाज का तरीका बताएंगे।
یہ ساری باتیں بتائیں گے، اور ساتھ ہی ساتھ یہ بھی بتائیں گے کہ پڑوسی کے حقوق کیا ہوتے ہیں، ماں کا حق کیا ہوتا ہے، باپ کا حق کیا ہوتا ہے، عزیز و اقارب کا کیا حق ہوتا ہے، یعنی ساری باتیں انہیں درجہ 5 تک پہنچتے پہنچتے ساری باتیں ان کو بتا دی جائیں گی۔ اور یہ بچہ جب دینی مدرسوں سے نکلے گا، 5 پاس کر کے نکلے گا، تو اسے قرآن کی آیتیں بھی یاد ہوں گی، انہیں دعائیں بھی یاد ہوں گی، نماز کا طریقہ بھی معلوم ہوگا، ماں باپ کے ادب کا طریقہ بھی معلوم ہوگا، اور دینی ایک مزاج رہے گا۔ اب اس کے بعد آپ آگے کی تعلیم دلانا ہے، آپ عربی کی تعلیم دلائیے۔ میں یہ نہیں کہتا کہ آپ اپنے بچوں کو انگریزی تعلیم نہ دیجیے، یقیناً آپ اپنے بچوں کو عصری اسکولوں میں بھیجیے، لیکن کب بھیجیے؟ جب آپ کا بچہ جو دینی مدرسوں سے تعلیم حاصل کر لے، تو پھر آپ اس کا ایڈمیشن کرائیے، بی اے میں کرائیے، انٹر میں کرائیے، اور اسی طریقے سے ایم اے میں کرائیے۔ یہ بچہ جب دین سیکھ کر کے ان اسکولوں میں جائے گا، ان یونیورسٹیوں میں جائے گا، تو اس کا مزاج دینی رہے گا اور کبھی وہ گمراہ نہیں ہوگا۔ اس لیے میرے بھائیوں، اپنا مزاج بدلیے، اپنے بچوں کو مکتب میں لے آئیے، دینی مدارس میں لے آئیے، انہیں دینی تعلیم دلائیے، ورنہ آپ اللہ کے ہاں جواب دہ ہوں گے۔ انہی چند کلمات کے بعد میں اپنی بات کو ختم کرتا ہوں، اور امید رکھتا ہوں کہ آپ حضرات اپنے نفس کا محاسبہ کریں گے، اور جو لوگ اپنے بچوں کو دینی مدارس میں بھیجنا اپنی توہین سمجھتے ہیں، آئندہ اس سے رجوع کریں، اور اپنے بچوں کو ان کانوینٹ اسکولوں سے نکال کر کے جہاں انہیں ڈانسر بنایا جاتا ہے، ان کو دینی مدرسوں میں بھیجے، تاکہ آپ کا بچہ دیندار بنے اور ماں باپ کی اطاعت گزار اور ان کا خدمت گزار بنے۔ اقول قولی ھذا استغفر اللہ لی ولکم ولسائر المسلمین واستغفروا انہ هو الغفور الرحیم۔ السلام علیکم ورحمۃ اللہ۔